नमस्कार, हमें रोहित रउआ देखत हनी मैच बॉक्स। अभी हम मौजूद बानी ई दुरौंदा विधानसभा क्षेत्र हटे और बहुत दिन से एगो सड़क के डिमांड उठत हटे। बहुत लोग इस सड़क के बनवाए के चाहत हटे। ई लगभग आज दुरौंदा विधानसभा क्षेत्र में कहीं भी जाए नु तो सड़क के चारों तरफ जाल बिछल बाटे। चारों तरफ अगर रउआ जातनी तो बढ़िया बढ़िया सड़क दिखता, लेकिन बहुत साल से ई धनावता और वायदापुर बिशुनपुरा के रोड हटे, ई जोड़ेला। बहुत ज़्यादा समस्या बाटे, बहुत ज़्यादा ई रोड टूटल बाटे। रउआ के जैसे कि दिखाए का प्रयास करतनी कि ये रोड देखें। एमे जब भी रउआ आएम तो रउआ दिक्कत के बहुत ज़्यादा सामना करे के पड़ी। हम ही जब आइनी है अपने गाड़ी के लेके तो हमारे गाड़ी का तेल निकल गई हटे। अब BA, BCom, BSc और MA, MCom करें विश्व की सबसे बड़ी यूनिवर्सिटी इग्नू से। सॉल्ड असाइनमेंट और गाइड बुक्स प्राप्त करें। संपर्क करें महाकाल कंप्यूटर्स, DAV कॉलेज गेट के सामने, सिवान। थायराइड, शुगर और मोटापे से हैं परेशान तो मेट्रो हॉस्पिटल सिवान है एक बेहतर समाधान। डॉक्टर MS अहमद अंतर्राष्ट्रीय कुशलताओं के साथ दे रहे हैं सेवाएं। संपर्क करें सेंटर पॉइंट, चकिया बिंदुसार रोड, सिवान। अब बताएं कि हे युग में जहाँ हर जगह RCC, PCC और NH के बड़का बड़का निर्माण होता टे, सरकार पीठ थपथपा होती है कि हम रोड बना दिले बनी और वह कहीं भी जाए तो रोड खराब ना मिली। हम जितना भी जनप्रतिनिधि वाला हम पूछे का प्रयास करते नहीं कि आखिर में ये रोड के समस्या काहे बाटे। आए दिन ये देखल जाला कि बहुत बड़हन समस्या बाटे। और वह बरसात के दिन में आएम, एक बार हम बरसात के दिन में आवत रहनी तो मैंने का कहल जाओ कि एमें इतना ना पानी भर गए रहे कि गाड़ी का चक्का पूरा डूब गए रहे। अब बताई कि जेकर रोज एमें आवत हुई जात हुई, रोजमर्रा की ज़िंदगी अपन व्यतीत करत हुई, कैसे जियत हुई, कैसे एमें आवत हुई जात हुई। बहुत बड़हन समस्या बाटे। और आगे हम चल के दिखाए का प्रयास करें कि रउआ रोड के स्थिति देखी अब कि कितना बढ़न स्थिति खराब बाटे। कासे कि चारों तरफ गड्ढा हो चुकल बाटे और गड्ढा होकला के साथ साथ एमे और अगर गनीमत बा कि अगर रउआ औरत और बच्चा के लेके आवतनी तो रउआ गिर जाए तो एक कोई केहू भागी ना हुई। गिर जाए तो डांट टूटी, मुँह टूटी, थुथुर टूटी, जरूर टूटी। कासे कि ये रोड के जो स्थिति बानू काफ़ी ज़्यादा दयनीय बाटे। जी आम नागरिक जे भी बाटे मैं आवेला तो जरूर दो सुना के जाला, जरूर दो गरिया के जाला। ऐसे गरिया के जाला कि आज चारों तरफ रोड के जाल बिछत है, चारों तरफ रोड बनत टे। बिहार के कोना में जाए तो सरकार अपन पीठ थपथपाए कि रोड बना दिले बनी, रोड के चकाचौक कर दिले बनी। लेकिन हई देख ली ई रोड चकाचौक बाटे। कैसे कि ई बहुत साल से दिक्कत बाटे। आए दिन एजी रोड के समस्या उठत रहेला। हई देख ली लड़का एकदम हीरो टाइप से चश्मा लगा के आ रहल बाटे। हई देख ली कितना मजा से आल। लुक बाबू ये बताओ है ना वो हे इहे रोड में आवेला जाए लो। हाँ। मजा आवेला हमें आए जाए में ना। कई क दिन से रोड खराब बा? ढेर दिन से रोड खराब बा। पढ़ा दूध लेके जाए लो, खाना ले जातानी चमनी पर के काम करेला भैया। हाँ। तो यही में रोज आवेला जाए लो। हाँ। बताओ मला कब गिरल बड़े कि ना में? हाँ। कब बार? दो बार गिर गल बड़ो। ठेवन टूटल बा ना? चोट लगल बा। हाँ। बड़ा स्टाइल के चश्मा पहनला बड़ा। अच्छा ये बताओ कि एमे जे भी आवेला जाएला दिक्कत होला? हाँ। नेता लोग के ध्यान पड़ेला पर? हाँ। बनवाइल ना का कहेला लो? कहला ना अभी ना बनी। काहे? यही नहीं है। हाँ। अब बताई लड़का का देख लिया, छोट लड़का बाटे। राजनीति के बारे में तो कुछ जाना तो नहीं है, लेकिन ये बताई कि हई लड़का चेमनी बगलिया में बाटे, चेमनी पर खाना लेके जाता अपने परिवार के। अब बताइए लड़का 2 बार गिर चुकल बाटे। आ 2 बार गिरला के साथ साथ कितना बड़ा समस्या होती है। अभी खाना लेला बाटे, लड़का मान के चले गिर जाता टे तो का दिक्कत हुई। ये जी कुछ नागरिक मौजूद वालों हम ये सब अभी आगे लेके चल के दिखाए का प्रयास करें कि रोड के दयनीय स्थिति देखी। अभी आगे लेके चल के दिखाए का प्रयास करें कि रोड के काफ़ी ज़्यादा दयनीय स्थिति बाटे। अब बताइए हई जमाना में मतलब ई टकर में चले तो कौन मतलब ये बेचते वाला बात बा। हई देखिए कितना बड़ा गड्ढा बाटे, बहुत बड़ा गड्ढा बाटे। ई एमे बराबर देखा जाला कि 4 चक्का आवेले, ट्रैक्टर आवेले या मोटरसाइकिल वाला लोग आवेला तो बड़ा समस्या होला। और सबसे बड़ा समस्या ई बात के बाटे कि इतना फंड आवेला, इतना जितना भी जनप्रतिनिधि वाला सिवान जिला के अपन पीठ थपथपावता कि हम रोड बनावतनी, चारों तरफ रोड के जाल बिछते, लेकिन आखिर में ई समस्या काहे बाटे। हई देखी ये रोड की स्थिति कि हमारा लगता कि लोग जी चेमनी बगल में चेमनी के ईटा जी लगैले बाटे। चेमनी के ईटा लगा के जी
ई तत्काल में भर के अपन समस्या दूर कैले बा। आखिर में हम जनप्रतिनिधि जितना भी बाटे सांसद वाला विधायक वाला हम पूछे का प्रयास करते हैं कि आखिर में इतना दिन से समस्या का है बाटे। जब सरकार रवा लोग के तत्परता दिखावती है, सरकार रवा लोग के चारों तरफ दावा करती है कि हमसे रोड निर्माण कराओ तनी सन, पुल निर्माण कराओ तनी सन, लेकिन है रुकुंदी दुरांदा विधानसभा क्षेत्र जौन हटे काफ़ी हॉट स्पॉट विधानसभा क्षेत्र माना जाला। यदि आपको मैथ में टॉपर बनना है तो टॉपर से ही पढ़ें। 11th 12th जेईई मेंस एंड एडवांस की तैयारी करें विकास मैथमेटिक्स क्लासेज, आर्य समाज कैंपस, डीएवी मोड़, सीवान से। खुदरा दुकानदारों के लिए खुशखबरी, अब सीवान के सबसे बड़े होलसेल सप्लायर जींस कॉर्नर से खरीदारी करें जींस, शर्ट, पैंट, टी शर्ट एंड किड्स वेयर। संपर्क करें जैन स्वीट्स से 50 कदम दूर, फतेहपुर बाईपास रोड, साई कॉम्प्लेक्स, सीवान में, या कॉल करें 9525949737 एंड 7352427374 पर। हीट रिफ्लेक्शन कोटिंग से बना प्लास्टो गोल्ड वाटर टैंक देता है तपती गर्मी में भी ठंडे पानी की गारंटी। प्लास्टो है तो गारंटी है। चारों तरफ बिहार के पर नज़र रहेला और चारों तरफ लोग दरौंदा विधानसभा क्षेत्र के नाम लेला विकास के मामले में, लेकिन आखिर में इस समस्या का है बाटे, इस समस्या बढ़न काहे होत जाता है। कुछ लोग आवत ताटे एक रास्ता में, हम पूछे का प्रयास करें कि आखिर कितना दिक्कत होता है। रुकी भैया, अच्छा कहाँ घर पड़ी? रावता। अच्छा ये बताई कि ई रोड में आए नहीं जाए तो कितना दिक्कत होला? बहुत दिक्कत बा। बहुत दिक्कत बा। कितना दिन से समस्या बा? लगभग शुरू से यहीं तरह बाटे। शुरू से? हाँ। मतलब क साल से? मतलब फिर भी मतलब 10-12 साल से तो यहीं तरह रहेला। 10-12 साल? बरसात में देखाइल गल मुश्किल रहेला। बरसात में तो दिक्कत होती? हाँ हाँ। मान लीजिए औरत बच्चा होती तो ओकर तो बड़ा समस्या होती। हाँ हाँ, गाड़िए से लोग आवेला तो समस्या होला। अच्छा, जितना जनप्रतिनिधि बल आवेला लो तो कुछ एक आश्वासन दिला बने के? विधायक फंड से मैंने सुनला बने पास भइल बा। हाँ। अच्छा, तो मतलब कब पास भइल बा, कब बनी? रीजन में बन जाए के चाहिए। अच्छा हाँ। और कुछ भैया लोग से पूछे का प्रयास करते नहीं भाई, ये बताओ कब पास भइल बा? सर ये सब तो हमारा मालूम नहीं है, हमने के अभी नया एलमेंट है फिलहाल। अच्छा, कब से बनी, मतलब कितने दिन से बड़ा समस्या बा? ये तो बहुत समय चलाता है, सही बात रास्ता ही रोड। अच्छा, बहुत समय है। अच्छा ये बताई कि ये मैं आए नहीं जाए नहीं, चक्का के बैरिंग धंसल बा कि ना अभी ले? गिर गए बा। बरसात में तो बहुत दिक्कत होला बा। अच्छा, बरसात में बहुत दिक्कत होला। बरसात में दिक्कत होला। चलिए बढ़ा लो के भाई लोग बताओ तो बड़ा समस्या होला, बड़ा दिक्कत होला। जितना भी जनप्रतिनिधि वाला हमारा अनुरोध रही, विनती रही कि कम से कम ये रोड के समस्या का देखी, ये रोड के बनवाई, कैसे कि में रोड में आयल जायल तो बड़ा समस्या वाला एक मुद्दा बहुत दिन से उठा ताटे, बहुत दिन से बहुत लोग भी उठा चुकल बाटे। बहरहाल ई ग्राउंड जीरो पर वगैरह देखनी कि ई रास्ता में हम जात रहनी कि बड़ा रोड हमरा अजीब लागल हटे, बड़ा दिक्कत भी भइल हटे, तो सोचनी कि एक बारे में आवाज़ उठावल जाओ कि आखिर में एक समस्या कब धरे। बहरहाल रोवा देखत रही मैच बॉक्स।